बात हिको कि बअदस तो अन्ने सामनू एन सोचदन और एरदन, नम्है आलर गही सारा दौलत रई। काम धंधा हूँ नाम मुरुख मेहनत नन्दत, लेकिन होरमर ती गरीब एन्देरगे रअदत। नम्है संपत्ति गही भी कमी मल्ला, शरीर गही मेहनत नू हूँ नाम कमजोर मलकर, लेकिन गरीब एन्देरगे रअदत। गरीब एन्ने चलते रअदत, नम्है एकता मल्ला, नाम ने एकअनुम बढ़िया से बोली चाली बात विचार नू साथ मल चिअदत, से ले नाम कमजोर मन्नुम कालदत, बिदोड़ मन्नुम कालदत। नम्है पद्दा खेप्पा नू जितना भी धर्म स्थल रई, हुरमी पद्दा नू एरदन, एकसन तो एन्दरा हूँ मल्ला, कोनो चकन न चिकन, अखड़ा नू इन्नेला घास उन्दिम फिट परदा लगी, एन्देरगे परदा लगी, नम्है आलर गही एकता मल्ला। अन्ने कोई हन्निन अख़अम बलनर, नम्है एन्देर लेखा अड्डा हिके, एन्दरा हिके, अदिन। से ले आलर हुरमी गुसन, हुरमी चीज गही अन्ने बदलारा केरा, खेती बारी नुम बअदन, बदलारा का मल बदलारा, पहिले एका ख़ेस्सन चाँख़ा ले, और एकेदन चाँख़ा ले, और आलर गा बढ़नु कालनर, ख़ल्ले तो मल बढ़रआ लगी, लेकिन आ ख़ल्ले तुरुम होरमर गही जीवन पोषण पालन मना लगी, हैं? तो नमा गे हूँ, हम नमा गे हूँ ओन गुसन मनर की आगे बढ़ना की कोशिश नन्ना चाही। है कि मला? नमा गे भी आगे बढ़ना की कोशिश मन्ना चाही। आलर गे। इदिन बात हिको, जय धर्म, जय झारखंड। एंगन गा होरमर चिन्हदर दिम। हैं? एंग्है भुवनेश्वर उराँव। ये समधियान है, तो है। आता? एन अन्ने इदा शिल्पी गही तंगनना निकदन। अच्छा। शिवदीप गही। हाँ। सोमेश्वर सिंह है जान कदी। अच्छा। तेन ये बरदन उठका ने के चिन्हदर उठे। खैर, आ कच्चन तर मल्ला से। हाँ। हाँ। ये नहीं जाना है, इन्हें करना खाए कोई हो तो। हाँ, हाँ, हाँ। ये टोंका टोला करना खाए से नहीं जाना। ठीक रे। तो यही से कहना है, हम लोग को अच्छा इन्ना बिफे उल्ला नू, इन्ना बिफे उल्ला नू अनिल बाबूस गे अगुवाई नू और निम्है अगुवाई नू और निम होरमर बरचकर। तो इस्ते के लिए जो पिछले बार एन बरचका चिकम तो अबले कुछ संदेश चिचकन, कुछ कुछ याद रई निमा गे। तुम्हारा मोदरकार। मोदरकार उतन। मोदरकार। ताकि उनको फिर अपन धर्मेस से याद ननोत और इस्ते के लिए महान संदेश कालो, आद नम्है पूरा देश नू हूँ मला विदेश नू कालो और असन हूँ कालर कि नम्है सरना धर्म गही अदिगे प्रचार मन्ना चाहिए और आलर मइय्याँ इन्ना नम्है आलर नम्है कुँड़ुख़ समाज नू एकासे लेके कि जो मेर बहुत सारे कुलरी और फसरी काली, आद उलझरी काली, आद कोल्लना मुश्किल मनी काली, और आद कोल्ला गे एसना पड़री। एसना पड़री कि मला जादे फसरी होले धागा। से लेखम नम्है समाज नू हूँ इन्ना इतना जादे नाम उलझुरकर अदत, नमा गे समझ मल बरआ लगी एकसन ती शुरू नन्ना चाहिए कि मल मन्ना चाहिए। तो नमा गे एकासे नन्ना रई ना, चाला नू जो बरआ लगी अदत, तो नमा गे चाला नू बरचका के बाद नू नमा गे समझरना रई कि एन चाला नू बरआ लगदन तो एंग्है एकासे मतलब व्यवहार मन्ना चाहिए और एकासे एंग्है रहन सहन मन्ना चाहिए। एन्देरगे कि नम्है आलर बहुत सारे उलझुरकर अदत और बहुत सारे नाम परेशान अदत, अक्कुन नाम चाला नू बरआ लगदत तो नम्है आलर दिम बहुत सारे शिकायत ननोर, बहुत सारे लंगछंग ननोर, बहुत सारे आलोचना ननोर और इन्द्रिइम भी घटना मंजा, इन्द्रिइम से सुख मंजा, अबरी गे एन्देर मल बओर, लेकिन जब भी दुख मंजा तो एन्देर बओर कि मला चाला नू कालना से ले परेशान या एन्ने मना लगी। एन बारे में चाला नू मल बरना होले तबियत खराब मल मनी, मनी कि मल मनी? अक्कुन तेंगा चल ओन्टा पद्दा नू, ओन्टा सिन बहुत मला बहुत बिसा बिसा बार के आसिन परेशान नना लिया। आसिन प्रताड़ित नना लिया। और आसिन लवा उआ गे हूँ मना लिया। अक्कुन आस केच्चस केरस। तेन बाचकन अक्कु को निम्है एड़पा नू निम्है पद्दा नू दुख तकलीफ मल मन्ना चाहिए। आस केच्चस मलास मल मन्ना चाहिए। तेन बाचकन सोचो, दिमाग में सोचो, नाम एकासे उलझुरकर अदत। नाम एकासे उलझुरकर अदत सोचा। जब तक ई चीज मल सोचोत, नम्है समाज नू आगे परदना मुश्किल। तो इन्ना नमा गे बहुत ज्यादा जरूरत रई, सरना जो बरआ लगदत, आर गे एकासे नमा गे दिमाग में रहना चाहिए, एकदम रिलैक्स। एकासे रहना चाहिए? रिलैक्स रहना चाहिए। और नीकिम इन्द्रिम ही बआलनर तो निमा गे इया प्रतिक्रिया गुट्ठी जादे मल्ला चिअना और निमा गे देखावा गुट्ठी नन्ना मल्ला। नीम एड़पा पल्ली नू हूँ जादे से जादे कोशिश नना कम से कम दोस्ती यारी हूँ कम नना। और नीकिम इन्द्रिम बआलनर, अब थोड़ा एंग्है, जैसे नीम कादर दिम उतन, नीम एरदर दिम उतन। एन एका काम एन्देर नना लक्करदन, एन्ने एका कत्थन मल मेन्दन। बस चलरआ लक्करदन। बाकी एन सरना समाज गही केवल प्रोग्राम मनी असन कालकदन, और बाकी एन चौक नू हूँ मला गही बराबर अक्कुदन। एन्देर कालदन कि हम लोग का आदमी जितना से ज्यादा से ज्यादा आदमी नेगेटिविटी है, बहुत सारे उलझन, एन्देर एन्देर सजोर चिचोर निंगा बइनो, नीन काम नना बेद्दो तो निंगा नना मंचो, परेशान नन्नोर चिओ। तो नीम गे अन्नेम रअना, नीम सरनन बआलदर, इन्द्रिम भी घटना मनो, दुर्घटना मनो, एन्देर बओर, इन्ने चालन कालनर से ले अन्ने मना लिक्की। बअनर का मल बअनर? तो आर गही बइन बंद नना गे नमा गे ओन्टा माहौल जो कमना रई, तो माहौल कमआ गे सबसे पहले एंग्है और निंग्है विचारन अख़ना पड़रो कि एंग्है विचार एकासे रई। अगर एन्ने टाइप की जो समस्या बरई, उलझन बरई, परेशानी बरई, अबरी एंगा गे एकासे एंग्है सोच मन्ना चाहिए, एंग्है विचार एकासे मन्ना चाहिए। अक्कु नीकिम अगुवाई नना बरनर आर मइय्याँ गा ज्यादा दबाव बरई काली। बरई का मल बरई? तो नमा गे जो अगुवाई नना लक्कनर आरिन नमा गे अइसन सपोर्ट नन्ना रई और अगुवारिन खासकर जे अगुवाई नना लक्कनर आरिन बआ चाहोन कि एन्ने टाइप में सोच उइया। बहुत सारे निंग्है केबदा नू उल्टा सीधा अनाप शनाप कत्था गुट्ठी बरओ, बहुत सारे बरओ। लेकिन नीन धर्मेस मइय्याँ विश्वास नना, चाला मइय्याँ आयो मइय्याँ विश्वास नना और विश्वास नंजका के बाद नू निंगन ने ही एन्देर नना पोल्लोर। अगर दुख हूँ बरचा केरा तो समझरआ कि ये मुझे आगे बढ़ाने के लिए, मुझे सफलता प्राप्त करने के लिए और ओन्टा धर्मेस चाला आयो एंगन परीक्षा चिआ लक्की। इयन तेंगा मल्ला घबराना, जीवन है तो सुख और दुख दोनों मनी दिम। जीवन है तो सुख और दुख मनी दिम और आलोचना मना लगी, शिकायत मना लगी, इदी का मतलब समझरआ कि तुम सफलता की ओर जा रहे हो। और नाम जब आलोचना मना लगी और फिर ख़ोख़दत, पता नहीं एंगन बहुत दिन नंदो। आलोचना मल्ला, लड़ना हूँ मल्ला, आलोचना हूँ मल्ला। लड़ना हूँ मल्ला और आलोचना हूँ मल्ला। नमा हुसन आज सोच मल बरई, इन्द्रिम बाचे चला रे बाप रे बाप, मतलब, कुक्को कप्पन कपरार के परेशान मनत कादत। तो नमा गे एकासे रअना रई, एकदम रिलैक्स। होरमर ख़न्नन मिंका। और कम, होरमर ख़न्नन मिंका। तब निम्है मन नू जितना भी इन्ना बुराई रई, आ बुराई हुरमी उरखना काना चाहिए। और एकदम ख़न्नन मिंखा और चाला आयो सही नू एंगा गे ई चालन ती आशीर्वाद चिआ लगी और सहनशील एंगन कमआ लगी रई। बहुत सारे आलोचना मनो, बहुत सारे शिकायत मनो, बहुत सारे एंगन बओ। अन्नु हूँ एन महान काम नना गे काल कदन, एन बहुत कोहा काम नना गे बरआ लक्कदन। तो इन्ना नम्है आलर दिम एकासे मेर जो बहुत सारे कुलरी और उलझरी काली, फसरी काली, अन्नेम नम्है आलर अलग अलग, अलग अलग सोच नू फसरर केरर इन्ना, और इदिन कोल्ला गे बड़ा मुश्किल मना लगी रई। और इन्ना चाला अड्डा नू बरचका के बाद नू, चाला अड्डा नू जो बरनर या चाला अड्डा नू बरदत, आ तमाम नम्है धर्म बहिन गरन गुट्ठी, तमाम नम्है धर्म बहिन गरन गुट्ठी बहुत सारे अपशब्द बअनर और आरिन टिड़आ गे या मान कालोर अन्ने तरह तरह के उपाय नन्नुम रअनर। नम्है आलर ही नन्नर और नम्है आलर रीम जो नम्है सरना धर्म के प्रति विश्वास मल्ला, सरना धर्म के प्रति थोड़ा लगाव मल्ला, सरना धर्म के प्रति झुकाव मल्ला, आर गही ख़न्ने नू, खेबदा नू कुछ न कुछ, कुछ न कुछ सजनुम रअनर। इन्ना नम्है बहिन गर अगर बृहस्पतिवार उल्ला साड़ी हूँ अत्या चिच्चर होले हूँ नमन इन्ना शिकायत ननर के अरे इन्ना गा दुखे की काला लगनर बअर के तरह तरह की निंगन और एंगन शिकायत ननोर। निंगन और एंगन शिकायत ननोर, तो नमा गे ई सब नू घबरारना मल्ला, नमा गे बहुत कोहा काम नन्ना रई। और निंगा गे अख़ना रई कि मैं एक व्यक्ति नहीं, मैं एक समाज हूँ, मैं एक देश हूँ। जब कोई आगे करने के लिए या आगे काम करने के लिए आते हैं, तो बहुत सारी बातें आती हैं, बहुत सारी टिप्पणियाँ आती हैं, बहुत सारी आलोचनाएँ आएंगी, बहुत सारी शिकायतें आएंगी, बहुत सारी निंदा आएगी। तो एन कभी भी मान खिसारओन। एन इन्द्रिम भी बआलनर अन्नु हूँ मान खिसारओन, इन्द्रिम ननोर अन्नु हूँ एंगा गे शांत स्वभाव से रअना रई। एंगा गे जवाब हूँ चिअना की जरूरत मल्ला। बस एंगा गे नन्ना नू, नन्ना रई, एंगा गे बृहस्पतिवार उल्ला बरना रई, और बरचका के बाद में बिनती और भजन और चाला आयो, एंगा साथ चिआ लगी धर्मेस मइय्याँ विश्वास नना। धर्मेस मइय्याँ विश्वास नना और धर्मेस धरित्री नुम गोहरारा, बाकी ने हूँ साथ मा चिओ। ना निंगन बअनर की ना आयो साथ चिओ, ना बाबा साथ चिओ, ना ननास गो चिओ, ना निंगन ने हूँ साथ मा चिओ, जिया कालो बारी धर्मेस दिम। धर्मेस दिम जिया कालो बारी निंगन साथ चिओ, अदिन अख़ा, जिया कालो बारी ने हूँ संगे मल कालोर। काया कालो बारी ने हूँ संगे मल कालोर, धरम करम संगे कालो। तिन्ना दिन नीम रात ना दिन उल्ला और माख़ा जो काम नना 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 धर्मेस उल्ला नू बरचकादर और धर्मेसिन गोहरारदर, ईदिम असली निंग्है धन और संपत्ति और दौलत। ठीक है, ईदिम निंग्है धन और संपत्ति, निंग्है जिंदगी नू हूँ और एड़पा हूँ पल्ली नू हूँ सुख और अच्छा ननो और ई शरीर अम्बका की बाद नू ईदिम निंग्है हूँ संगे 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 साथ एकदम शांत मना कला और धर्मेसिन एरा, धर्मेसिन गोहरारा और धर्मेस सही नू एंग्है इसन चाला आयो सामने रई और अदिन एंगन आशीर्वाद चिआ लगी और एंगन सहनशील कमआ लगी रई। एंगा गे आलोचना बरओ कोई बात मला, निंदा बरओ कोई बात मला, एंगा गे आलोचना बरआ लगी आद एंगा अमृत। और जिया कालो बारी ने हूँ संगे मा कालोर, ई भजन ओन्टन पाड़ा, देखे तो, थोड़ा धीरे धीरे और धर्मेस सही में एंगा शरीर नू प्रवेश मना लगी तरह सामने महसूस नना। और जिया कालो बारी ने हूँ, आदर मला भजन ही वाला। जिया कालो बारी। सुरु नन्ना एंगा डंडी से पड़ता। जिया कालो बारी मला काया कालो बारी। संगे मला कालो जिया कालो बारी, मला काया कालो बारी। संगे मला कालो जिया कालो बारी, मला काया कालो बारी। इदी गही भजन गही आलर मला। ई भजन जो अक्कुन नाम पाड़ा लिक्करदत, ईद केवल भजन मन्ना, ईद वास्तविकता। ईद एन्दरा हिके, वास्तविकता हिके, जीवन गही एंग्है वास्तविकता हिके। इदिन नाम इन्ना बल्ला लत, इदिन मना लगी नाम जो धर्म। अक्कु धर्म जो मना लिक्करदत, आ धर्म जो काम मला, अइय्या नन्ना रे नमगे, नाम ओन्टा महान काम नना लिक्करदत, इतरा एरा एंगन, होले निहम कुरओ। मल्ले नीम अन्नेम सोचने वाला कोई फायदा मल्ला। एंग्है तरा एरोर और एंग्है जो कत्थन बआलदन अदिन भितरे से लाइक कोशिश नना। एन्देरगे कि नम्है जो दिमाग नू बहुत पहले ती आदत उक्की किरकिरी। ई खराब हिको, ई खराब हिको, ई खराब हिको, ई खराब हिको। मतलब इन्ना ना नीन और एन बढ़िया चीजन गे एरा मल लगदत। खाली बुराई चीज एरा लगदत, बुराई चीज ओना लगदत, बुराई चीज मोख़ा लगदत। तो नम्है सोच एका मंजा केरा, बुराई टाइप मंजा केरा। तो एन जो सबको सोचा लगदन कि नमा गे इन्ना सोच एका नना रई, अच्छा अच्छा सोचना रई। एका नना रई, अच्छा अच्छा सोचना रई। अच्छा अच्छा सोचना मतलब नीम अपना सोचा कि एन धर्म नना बरचकादन तो एन एंगा गे बरचकादन। एन ख़द्द ख़र्रर गे हूँ मला, नासगो नसगो हूँ मला, और परिवार गे नेका मला। मैं अपने लिए आया हूँ। एंग्है हूँ मैडम गर बअदन तो कभी बरना, कभी मल बरना, तो बाकी ठीक है। तुमको आना है आओ, नहीं आना मत आओ। ठीक ना? जिया कालो बरी ने हूँ संगे मल कालो। इतना।